जाना हो तोर गौवा के जब फुटानी चाहत हूँ ना, वो दूसर बियाह कर ले। कल हमरा बड़ा बजरिया मिला तो दूसर की मेहरारू जरे। लेकिन तू कोई से कहियाहू ना, इना के तुरंत फोन उठैली आ मम्मी आ दीदी के बारलेस कर देली। ना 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 कहबै। ना तो बेचारा के गांव में ऐसी ही बदनामी है और बदनाम हो जाती। ना ना बतेबे, ना बतेबे। पक्का ना? हाँ, सही में ना बताबो। ठीक हो, हम ऑफिस जाए थी। हाँ। कोई के लेकिन बतैयाहू ना, तोरा हम विश्वास पर बतावे तो तू मेहरारू है। हाँ, ना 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 कोई के बता। बाप रे बाप, काहे लगी कहलन हन कि केकरो ना बताई है। लगी थी कि केकरा हम बताइए ई बतिया, बिना बतावले रहलू ना। बाप रे बाप, बिना हम कहले रहबै ना। जाही मम्मी के फोन करके बताबै, लेकिन ई कहल थी कि बताई। तू कोई से कहियाहू ना। ना, बिना बतैले ना रही। जाही चले गेली मोबाइल। हाँ मम्मी, अरे जाना ही मम्मी, तू तो ठीक है कहानी के फुटानी चा दूगो बियाह कैले हती। अरे हाँ, त कल है इनखा मिल गई थी बाजारिया में आ कहल थी कि मेहमान जे ना कोई के बतैया मेहमान, हम इनको से बियाह कैले ही जी, हमर मेहरारू हथी। हाँ, त कलकत्ते रखा हथी। अरे ना बतावेला कहल थी। अच्छा ठीक हौ, रख, तोरा हम बता देलू ना। ठीक। अरे बाप रे बाप, तनी मनी अब हल्का होले। अच्छा, दीदी के बता दे ही, दीदियो ना कोई के बतैते। अच्छा, हेलो दीदी, आके सही में फुटानी चा दूगो बियाह कैले हती दीदी? हाँ, इनखा कल मिल गेल थी, कहल थी कि हमर मेहरारू है, लेकिन कोई के कहिया ही ना। हमरा ई ना बतावे लगी कहल थी, लेकिन तोरा बता दिलियो। हाँ हाँ हाँ, सही में कैले हथी। ठीक हो। बाप रे बाप, अब जाके तनी मन हल्का हो गइल यार।